संगवारी कि कैसे मोर ममा हा पटरी ल पार करके बात का के हाँ। लव you, love you के। Love you. ले देख ना गा, तोर नाम लेत हँव। ए, कैसे करथस यार? नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर एक ठो नया व्लॉग में। संगवारी, जैसे कि आप मन देख सकत हो, मैं साइकिल में हवँ, धीरे धीरे ढुलत मोर साइकिल हा। अउ अभी मैं ह जात हूँ घर, मतलब ड्यूटी से छूटे ना, आज थोड़ा सा लेट हो गए। पीछे से भैया मन भी आवत है, भैया मन से भी मिलाए के कोशिश करहूँ अउ दिखात हूँ, मतलब जात जात दिखाए के कोशिश करत हूँ कि कौन कौन से मुश्किलों के, मतलब मुश्किल के सामना करके मोला आए ल पड़थे। ऐसे ऐसे खतरनाक टाइप के, अउ कतना उतार चढ़ाव रथे रास्ता ह। तो अभी का है ना, हफर गया मैं चलात चलात। ए दे भैया लगा, आई, टहने, नहने, नहने। सुन यार, मोर साइकिल में नहीं बने को इसने। ए ढुल ढाल जहित गे। मस्त फ्रेम में आत हे यार तुमन। राइट। तुमन कहाँ रुक गए? सही में दिखते नहीं यार। हाँ। संगवारी हो किशन भैया, ले देख ना गा, तोर नाम लेत हँव। ए, कैसे करथस यार? ए दे हमर तुलाराम भैया। आइट मुस्कान। गजब। तो इसने यहाँ तक संघरा जाबो मुर्गा चौक तक, नहीं तभी हमन ओती मुड़ जाथन। पीछू में हावे वो दू झन संगवारी, तिमन पता नहीं आज किसे नहीं आते। अंदर के मोर थोतना क्लियर दिखी ना का, मस्त चक ले। नींद मस्त देखे देख आत होही। चलो आगे के दिखाऊँ संगवारी हो आप मन ला। तो अभी संगवारी हो हमन, बोले जाए सेक्टर 1 वाले रोड में हन, पीछे मेरा टॉकीज के पीछे जो रोड पड़थे ते वाले में। अभी सिद्धू घलो आगे शायद पीछे में है वो। यहाँ से अभी थोड़ा दूर बाद ना रोड क्रॉस करे कहीं, मतलब पटरी क्रॉस करे के, रोड कहात रहूँगा। तो पटरी पार करके जैसा हमन ह आत टाइम भी और जाती टाइम भी। मोर आवाज़ ठीक से नहीं आत होही तो माफ़ी चाहूँ ओकर बर। अभी शायद ट्रेन जावत हे। ये देख झन नमूना। मुड़ना, मुड़ना, मुड़ना है। क्रॉसिंग बर थोड़ा सा डर लगत रहिस हे, तो पहुँच गेन पटरी करा। कंटिन्यू है वीडियो हा। बनाबे का? त देख सकथो संगवारी हो कि मैं कइसे आवत हूँ अउ पटरी ल अइसने ही पार करे लगथे मोला रोज के आए बर, जाए जान भी अउ जाए जान भी। तो ऐसे ही मोर आना जाना लगे रहथे संगवारी हो पटरी पार करे के। त आप मन देख सकत हो संगवारी कि कैसे मोर ममा हा पटरी ल पार करके काम ले आथे। मन देखे संगवारी हो कैसे मैं पटरी ल पार करत रहे हूँ, यही भांचा पकड़े रहिस मोबाइल ला, बोले दिखा देथों, काबर कि रोज के वैसने हमर मन के आना जाना होथे हफ्ता में 6 दिन। और अभी फिलहाल मैं हा दुर्ग से एती रायपुर वाला रोड में हवं, लेकिन, का बोलथे यार, सर्विस रोड में, सर्विस रोड में हूँ अभी। हमन धीरे धीरे जात हन, फिर यहाँ से भी रोड क्रॉस करना है, तो ओकर वीडियो नहीं बना सकूँ। कहाँ से करथन ना, तेला दिखाऊँ जरूर। अब राती लग जाथे का, बोलबे भी, चलाबे भी तब। ये हरे रास्ता, ये तो डोमू भाई जात हे। एकर साइकिल मस्त है यार, मस्त गुड़ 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 चलात जाथे। मोर सीट ह ऊंचा लगथे मोला। गड़थे घलो। हाँ। तो चलो, रोड ला पार करे के बाद दिखाऊँ, पहले रोड के दिखा दूँ थोड़ा सा। तो संगवारी हो, ये जो आप मन ला क्रॉसिंग दिखत हे, जे मेर आदमी मन खड़े हे, वहीं से क्रॉस करना रहथे रोड ला रोज। अभी चलो साइकिल चलाया जाए, डुम्मो निकल के मोला छोड़ के। एक हाथ में साइकिल चलाए मजा घलो आथे, लेकिन डर घलो लगथे, कोई आ गए तहन गए। तो अभी इधर इधर साइकिल चलाते हुए मैं जा रहा हूँ। डुम्मो निकल जाथे। सुबह जल्दी आथे लेकिन ना, अभी बहुत आगे निकल गए तो ओकर कर जाए लगी जल्दी जल्दी चला के। वहाँ कर हवे वहाँ। ये जो स्कूटी दिखत लाल लाल, ओकर जस्ट आगे डुम्मो। सिद्धू थोड़ा से काम से रुक गयो, कुछ काम रहिस तो। अभी हमन पहुँचने वाला हन बीएमसी हॉस्पिटल के पास। पसीना निकलत हे यार, दिन भर के गंदा हो जाए रहिथे एकदम, धूल डस्ट रहिथे वहाँ। हाँ संगवारी हो, अभी मैं घर पहुँचे हूँ। घर पहुँचे के बाद थोड़ा से पानी वानी पिए हूँ, चाय वगैरह रहिस तेला पिए हूँ। अउ का बोलथे, माँ ना थोड़ा से का बोलथे, ये करत रहिस, पानी वानी भरत रहिस, मैं तो नहीं बनात रहे हूँ। अउ अभी टीवी भी चलत हे हमर घर में, मैं नहाए के परे नहीं हूँ, देख सकत हो इतने गंदा पूरा, ये कपड़ा मन ह गंदा हो गया। कैसे दिखत हे? एकदम झबरू टाइप में। अभी तो अलकरहा हो गया। कैसे दिखत हे यार? पसीना दिखत हे। एकदम पसीना के मारे हालत खराब हो रही है। तो अभी आके ना नहात हूँ, तो फिर जात हूँ अभी नहाए बर। नहाए के बाद मिलत हूँ आप मन ला, ओकर बाद फिर माँ से मिलत हूँ। अभी वो कुछ कुछ करत हे तो नहीं मिला सकत हूँ। नहाए के बाद मिलत हूँ संगवारी हो, बस नहा हूँ। तो संगवारी हो, हमर यहाँ आने वाला रहिस हे हमर एक झन सब्सक्राइबर हा, जो कि मैं मार्केट गे रहेंव ना, तो आ नहीं पाइस हे। मतलब वो बोलिस कि हमला लेट हो जाही, मम्मी पापा मन भी थोड़ा से खाना वाना खाही, फिर आराम करही, पापा ल भी ड्यूटी जाना रहिथे, ऐसे करके। तो मन नहीं आ पाइस हे, ओकर बर बड़ा दुख हे, खेद हे, माफ़ करबे मोला सिन्हा जी, हे सिन्हा रो मन। अउ बाकी फिलहाल हमर घर का बनत हे, तेला मैं देखना चाहत रहे हूँ। फिलहाल मोर दाई हा, वाओ, वेरी टेस्टी, बहुत दिन बाद ऐसे कुछ। थोड़ा सा दिक्कत हे मोर से, नहीं, हल्का से। तो अभी ये देख काय काय करत हे मोर दाई, पता नहीं काय करत हस। का करबो रे, दाल भात बनाहूँ, तबियत थोड़ा ठीक नहीं लगिस त। हाँ संगवारी, आज ना माँ के तबियत थोड़ा ठीक नहीं लगत हे, काम में गे रहिस तो काम वाले मन भी थोड़ा ज्यादा काम करवा दे हे। ये दे आलू के चटनी पीसे हूँ इसने। अउ आज ना मस्त, मतलब मोर लइका खाही से आलू के चटनी पीसे, देखो। माँ ही एक होथे जो ऐसे कर सकथे। हमन ला अगर बोलती ना, हाथ खड़े कर देते, नहीं भैया मैं कमा के आहूँ ऐसे ही। सही में। लेकिन माँ बस इसने रहथे ना मोर दाई? हाँ। Love you. महतारी मन अक्सर लव you. बेटा कतनो जा रहा है, लेकिन ओकर बाप गेदच रथे, भले ओमन ला लगे मत लगे। Love you. हाँ। हाँ का? हाँ का? हमार बर लइका रथे। जवाब चाहिए मेरे को। लइका रथे। मैं का बोले हूँ? का कहे? ऐसने करथे संगवारी हो, मतलब ना दिल एकदम दुख जथे मालूम, ऐसने करथे तब। मतलब ऐसे लगथे कि मैं बोले काबर, मैं मतलब महसूस ऐसे काबर करे। हाँ, हाँ, हो गया, हो गया। उही काम तो रखे रहे हाँ। का कहे? माँ हा, महतारी मन इसने कर सकथे, बाकी कोई ओकर बाद का कहे? हाँ। लव you, love you कहे। Love you. Love you. Okay, love you. तो मन अपन ये मन ला बोले करो, गर्लफ्रेंड मन ला बोले तो चलही, बाकी महतारी मन ला बोले करो, मन कतना खुश हो जाथे ना मन, जब आप मन देखो। तो ये जो ना, गर्लफ्रेंड जब खुश होही तो उतना खुशी नहीं लगे। मतलब लगही एक बार में जो सच्चा प्यार रहिथे तेमा, लेकिन माँ मन इसने सुनथे हो जब हंस के निकलथे ना, हाय हाय खुशी देख ये हे। चल चटनी पीस, ई ऊ मत कर, चल निकल चल। तो चटनी पीस दे, चल। चल। बेचारी रे, एक कनी का पलौंदी देवे तो ज्यादा होशियारी मारे। चल उठी। होशियारी मारत हूँ। हम नहीं तो का। अभी तोर कपड़ा धोए के हे। एक हमार बड़े महतारी। क्या दाई? का है? कैसी है? ठीक है भैया। क्या कर रही है? ठीक है, ठीक है, हम खाना खा लिया। हैं? क्या क्या खाई? दाल भात। और? चटनी। कौन से? आमा। आमा चटनी सब खाए? आलू चटनी नहीं खाए? का चटनी? आलू। कहाँ बनाए आलू चटनी रे? अभी पीसी सोई हो। ते भूख मर जा सकती, तोर बर लेट ना, हमन ओती बाजार गे रहेन ना, तेकर सेती कल बर सब्जी नहीं रहिस हे। तेल, तेल लेने गए थे, तेल। त चलो संगवारी हो, हमन खाना खाथन। मैं दर्पण में देखत हूँ मोर मोबाइल ला, और अब देखत हूँ मैं कैमरा ला, मतलब आप मन ला। तो आप मन से गोठियात हूँ। तो संगवारी हो, अभी हमन खाना खाथन, खाना खाए के बाद मिलबो, और खाना जल्दी खाबो, खाना खाए के बाद मिलबो। कौन? तोला बड़ा दिक्कत है। चल, ज्यादा रोल मत मार, चल बिछा, चल। संगवारी मन ला बोल दे। चल, ज्यादा रोल मत मार।